21 दिन गही उपास चिच्चा चाला आयो धर्मेस सुंदरी आयो गे। इन्ना चाला आयो और धर्मेस बहुत अदी गे आशीर्वाद और दव दुआ चिअना चाही। इन्ना अदी गे दुआ नन्दन का चाला आयो और धर्मेस अदी गे समाज ख़ोंड़आ गे और एड़पा पाली दव लेकन उइया गे अदी गे आशीर्वाद चिअना चाही। तो इन्ना नम्है समाज इन्दा खतरका एरर की बहुत खंजल होचुरकी। इन्ना ई समाज ती भी भटकरार की अज्जु अज्जु मंजकचकन तो नीम एंगन एदा आलर अख़आ लक्कर रअदर ख़ेक्खा चोदा। तो इन्ना सरना समाज नू बरअर की एंगा गे बहुत खुशी लग्गी। का इन्ना एकसानुम कालोय नन्ना समाज ता आलर गही एड़पा नू पाली नू इन्ना। सरना समाज नू मला, एंग्है समाज नू बाय। अच्छा, एंग्है ती गलती भी मनो अदिन होरमर गे, होरमर ती क्षमा नेदन। तो इन्ना एंग्है सरना समाज नू इन्ना खतरका एरर की खंजल होचुरकी, इन्ना गेच्छा गेच्छा ती एरनर का ईद इया एने सामिल मनोन का मला, ईद एंग्है धरम हिके का मला, या तो ईद एंग्है समाज ता आलर इसन उक्कर रअनर का मला, बअना लेखे इन्ना अज्जु इज्जु मना मना एरनर, तो आर ती भी बिनती ननोन, इन्ना अज्जु अज्जु ने हूँ अम्बा भटकारा, इन्ना नम्है सरना समाज नू बहुत शक्ति रई और सच्चाई रई। इन्ना हेद्दे बरओर की एरोर तब इन्ना ई समाज नू सच्चाई और शक्ति इन्दा रई अदिन अख़ोर। इन्ना एन भी बहुत दुख और तकलीफ ती बहुत परेशान रहचकन और सरना पूजा ननर की इन्ना सुख और शांति बिद्दकन और इन्ना चाला आयो धर्मेस एंगा गे इन्दा शक्ति और साहस चिच्चा का इन्ना दुनिया दुनिया कुद्दर की इन्ना समाज और धर्म की कत्थन तेंगा लक्कर रअदन और एंग्है लेखेम दाई गर गे और धर्म अगुवा दादा गर गे भी चाला आयो धर्मेस साहस और शक्ति चिअना चाही। नमा ओन्टा आलर आगे तरा बरओत तो नम्है समाज आगे मल बढ़रओ। इन्ना नमा गे ओन जुट मन्ना गही जरूरत रई। तो इन्ना बहुत परेशानी और दुख ती एन बहुत झेलचन और इन्ना एंगा गे बहुत सुख और शांति ख़क्खरा। इन्ना चाला आयो तिंगका कत्था नुम एंगा गे तिंगा मल तुक्की, लेकिन भी निम्है मझी नू इन्ना तेंगा लक्की रएन। काहे कि नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर एकअम समझोय, अन्नु हूँ मल समझरनर। से ले बाचका कत्थन हूँ 10 बार बअना पड़ारी। तो होरमर गे होस नन्ना गही जरूरत रई। इन्ना ओन्टा ओन्टा आलारिन समझाना गही जरूरत मल्ला। अक्कुन नन्ना धरम ता आलारिन एरोय पहें, आर गही इन्द्रिम प्रोग्राम रहचा होले अक्कुन लाइन लग्गोर कर। लेकिन इन्ना नम्है समाज नू एरा, इन्ना आलर अज्जु इज्जु मना लक्कर रअनर और अज्जु इज्जु ती एरा लक्कर रअनर। इन्ना नम्है धरम नू और नम्है सरना नू बहुत शक्ति रई। अज्जु इज्जु नमा गे भटकारना गही जरूरत मल्ला। इन्ना बेमार एंग्है आलस बहुत ज्यादा रहचा। बहुत गेच्छा गेच्छा होचन, जाँच नन्ता गे एकसन हूँ कोड़े मल मंजस। और इन्ना चाला नू कालर की इन्ना एंगा गे बहुत शक्ति ख़क्खरा। चाला आयो दुआ चिच्चा धर्मेस और एंग्है आलस इन्ना दव मंजस। इन्ना एंग्है आलस बेमार तुरे एका पोल्ला लगियस। एन कभी एंगा गे विश्वास मल लग्गा लगिया, पता मला एंग्है आलसिन एन बछाबआ ओंगोन का पोल्लोन। और इन्ना ई धरती नू रओस का मला अन्ने बेसे लग्गा लगिया। लेकिन इन्ना चाला आयो और धर्मेस मइय्याँ विश्वास नंजम। आयो इन्ना ई धरती नू पैदा नंजकी रअदी तो नीन, और होय तो नीन। इन्ना निंग्है मइय्याँ विश्वास और होय। बअर की बाचन। अदी गही ख़ोख़ा नू एंग्है आलोसिन श्रीनगर होचन, असन हूँ ऑपरेशन मंजा, असन हूँ सक्सेस मल मंजा। अदी गही ख़ोख़ा नू आसाम, आसाम नू ऑपरेशन मंजा, अइय्या हूँ सक्सेस मल मंजा। अदी गही ख़ोख़ा नू राँची नू, राँची नू दू बार नन्ताचन, अन्नु हूँ सक्सेस मल मंजा। तब लास्ट नू टाटा होचन। और टाटा ती दवाई चलबाचन और चाला आयो और धर्मेस ती दुआ नंजन का इन्ना चाला आयो एंग्है आलासिन खड़ा ननोय, तो इन्ना निंगन विश्वास ननोन, और मला तो इन्ना ऐसे भी नन्ना धर्म नू भटकारर की किरकिर रहचन। अगर इन्ना नीन विश्वास मल चिओय और एंग्है आलासिन मल इजतोय, तो एन इन्ना ती निंगन सेवा मल ननोन बअर की एन चीख़ा हेलरन। आ बीच नू चाला आयो एंगा गे सवाल जवाब चिआ हेलरा। और नन्ना धर्म नू फिर से काला गे सोचा हेलरन, का एंग्है आलस एकसन कोड़े मनोस। आ बीच नू चाला आयो बाचा, का बेटी निंग्है एड़पा नू बरआ लगी रएन एन। अन्नु एंगा गे विश्वास मल मंजा कि मानिम एंग्है एड़पा नू इन्ना बरओ की लहरारओ चाला झंडा गही रूप लेके। तब आ बीच नू चाला आयो झंडा गही रूप लेके बरचा और लहरारआ हेलरा, एंगा गे 21 दिन गही उपास चिच्चा और उपास नंजन और नम्है बीच नू अक्कुन चितरंजन ददस रअदस, आस एंग्है उपास तोड़आ गे बरचस और इन्ना एंग्है आलस भी दव मंजस और दुनिया दुनिया कुद्दर की देश गही सेवा नना लगदस। और इन्ना एंग्है एड़पा नू बरअर की चाला आयो गही दुआ और धर्मेस गही किरपा ती इन्ना एदा आलय गही पूरा मना लगी रई। तो इन्ना नमा गे विश्वास नन्ना गही जरूरत रई। इन्ना एम्है पद्दा नू करम डोभा रहचा। करम डोभा मिसनेर गही ख़ल्ल नू रहचा। मिसनेर गही ख़ल्ल नू रहचा, तो करम बोहबा काने तो पेल्ले जोंख़य तो तिरखनय दिम ख़ेस्सन, तो तिरखियर बअर की आ ख़ल्ल उरबस करमन ओथरस की आड़ी नू लिबियस। अदी गही दूसरा उल्लम आस गही ख़ेस्से पंजा केरा बिना उसगम। पंजा केरा। अदी गही बाद नू आस गे बहुत सपना चिआ हेलरा कि बेटा नीन एंग्है अड्डा नू उइया, मखले ई ख़ेस्से पानो कालो बिना उसगम। अदी ख़ोख़ा नू आस केरस और आ करम डाड़न और ख़ल्ल नू उइया। और अदी गही उन्दुल ख़ोख़ा नू फिर से एरा केरस तो ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा। ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा और आस गही ख़ेस्से बहुत दवले मंजा और आस बहुत खुश और अउला ती आस हिकदस तो मिसन, लेकिन करम उल्ला हूँ होरमर ती आगे आस खेल उतरर की अखड़ा नू उरखोस, जतरा गे हूँ होरमर ती आगे, तो नमा समाज नू एन्देर जबकि सच्चाई रई तो नाम एकसन दूसरा गुसन एन्देर गे भटकारा कालो। इन्ना नमा गे भटकारना की जरूरत मल्ला। नम्है ननालियन।